तम बाप माँ का कथा मन पकई ए घर को फेरी आस सचा ए घर को फेरी आस भी तुमको सिरिजरी मरी पारुची ना बची पारुची सूर्य ମୋ ଘରକୁ फेरीबनी रे माँ तो सूर्य आउ फेरीबनी सबु सरी गला रे माँ सबु सरी गला अंकल তুমি কোন কইছো कौन कहछ अंकल মো সূর্য কাহে কি ফেরিবেনি सूर्य कहीं फेरीबेनी তোতে এতে বড় কথা কেমিতি কহিবি রে মা এই কথা কইলে কোন তু ধৈর্য ধরি রহি পারিবু তো রে মা अंकल बस सूर्य कौन है से कहीं फेरीबेनी কহুছি রে মা কহুছি হে মা মৌসুমী সূর্য ঘর ছাড়ি চালি গলা দিনটু মালকানগিরি সহରରେ যাই কুলি মজুরিয়া কাম করি গোটে ছোট জাতির ঝিওকু বা হেই সারিছি রে মা अंकल नहीं बहुत सूर्य केवे भी सेमिति भूल काम करनथिबे तमे निश्चय मिछा कहछ मिछा তোতে কাহিকি মিছ কইবি রে মা তোতে কাহিকি মিছ কইবি মু কোন তোর শত্রু যে তোতে পুনি মিছ কইবি যাহা কହୁছি সবু সত্য কହୁছি রে মা খালি সেতিকি নুহে রে মা তার গোটিয়ে পুଅ ବି ହେଇ ସାରିଛି রে মা তুমি কোন কইছো ए अंकल तभी कौन कहछ अंकल ए सब जीवन रे कौन है गला हो रे মা মু যাহা কହୁছি সবু সত্য কହୁছি রে মা হেলে মা মৌসুমী এই কথাটা মতে সূর্য শপথ করি কহিতিলা রে মা কাহাকু ন কইবাকু হেলে মা তো দুঃখ দেখি পারিলিনি রে মা ସେଥିପାଇଁ ସବୁ କଥାଟା ତତେ ଖୋଲିକି କହିଦେଲି ରେ ମା ମୋର ଯଦି ଭୁଲ ହେଇଥାଏ ତାହେଲେ ତ ଏ ବୁଢ଼ା ମଉସାଟାକୁ ତୁ କ୍ଷମା କରିଦେବୁ ରେ ମା କ୍ଷମା କରିଦେବୁ ମୁଁ ତାହେଲେ ଆସୁଛି ରେ ମା ମୁଁ ତାହେଲେ भगवान ए सब मो जीवन रे कौन है गला प्रभु सूर्य तने गाय के स्त्री था द्वितीय स्त्री विवाह गला आम बापर कथा गैल भी पाई पाइलानी आए ना एथे कथा शुणी सारा पर मु कहा बचीबी कहीं बचेनी आज मो बेग ए दौड़ी दे आत्महत्या करी आत्महत्या আত্মহত্যা করে মরে যাবি তাই কে বলছিবি मैं तोर कौन है तू कहीं आत्महत्या करने बसचु सब सरीगला माँ पापा सब सरीगला कौन है कौन कोहरे में कौन है पापा सुजा झगड़ा कर हो माँ से पिछड़ा कर चलती काली सेतिके नुहे माँ तागर गोटे पुआ भी है सारी हो बापा एबता जैसी पागल जाए खुशी थी मो कहा बची बापा कहीं बचीबी मत आज मरवा दिया बापा मत आज मरवा दिया भगवान
भगवान ये सब कौन है गला प्रभु मु जानी पारुछि रे माँ ये शैतानटा निश्चय मद निशारे काम करिथिबो हेले माँ से शैतान पाई मु तोते हाथ जोड़ुछि रे माँ तू देखिबो बहु माँ से शैतान दिने ना दिने एगुरको निश्चय पेरी आसीबो रे माँ तू धैर्य धर रे माँ तू धैर्य धर तू मने कहूछि निश्चय पेरी आसीबो बाबा मौसमी बाबा बाबा मुझे क्षमा कर दिया चल जा तो जाओ तो मेरे घर चल जाओ अरे अरे सत कह अरे सत कह अरे मु शुणा पाइली तू कुआरी सहर को जाई गोटे छोटो दादी जो बाहा है जो ए कोटा कौन सत कह अरे कह नहेले ओ बापा ए कथड़ा सत हाँ बापा मु परिस्थिति में पड़ी से छोट जातिर झील को माँ हवा बाध्य होली बापा मत क्षमा कर बापा मोर भूल हो मौसमी मत क्षमा कर दियो मौसमी मत क्षमा कर ना तो जाओ ମୁଁ ତୁମକୁ କେବେ ହେଲେ ବି କ୍ଷମା କରିପାରିବିନି ଯେ ନିଜ ସ୍ତ୍ରୀ ପିଲା ବାପା ମାଆ କଥା ନ ଭାବି ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ତ୍ରୀ ରଖିଛି ତାକୁ ମୁଁ କେବେ ହେଲେ ବି ସ୍ୱାମୀ ରୂପରେ ଗ୍ରହଣ କରିପାରିବିନି ତମେ ଚାଲି ଯାଅ ତ ଯାଅ ଚାଲି ଯାଅ ତ गोटे छोट रातिर झोंकू तोर द्वितीय स्त्री पाखु हराम दादा अरे सूर्या तो लाज लगे निज स्त्री पिला थाऊ थाऊ तू बाहर जा अन्य स्त्री रखीचु और चली जा एगोर चल जा कहूचे मत क्षमा कर बहुत बड़ा अन्याय कर मोर भूल हो जाए मु जहाँ भूल कर शैतानटा एमती मानबनी रे माँ ये शैतान पाई आज घर मान समस्त माटी मिहि जाइछि मारे माँ ये शैतान जूता तार बाहर कर बाहर कर
ରହିଯାଅ ବାବା, ମତେ ବିଦାୟ ଘରରୁ ତଡ଼ି ଦିଅନି। ହେ ଭଗବାନ, ଏସବୁ ମୁଁ କ'ଣ କରି ମୋ ନିଜ ହାତରେ ସବୁ କିଛି ଭାଙ୍ଗି ଚୁରମାର କରିଦେଲି। ଭାବିଥିଲି ମୌସୁମୀ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେବ ବୋଲି, ହେଲେ ସେ ମୋ ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ତ୍ରୀ ରଖିବା କଥା ଜାଣି ମୋତେ ମାରି ମାରି ଘରରୁ ବାହାର କରିଦେଲା। ସେପଟେ ପଲବୀ ସହିତ ଝଗଡ଼ା କରି ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଆସିଛି। ହେ ଭଗବାନ, ଏବେ ମୁଁ କୁଆଡ଼େ ଯିବି, କାହା ପାଖକୁ ଯିବି? ମଦ ନିଶାରେ ପଡ଼ି ସ୍ତ୍ରୀ ଥାଉ ଥାଉ ସ୍ତ୍ରୀ ରଖିଲି। ଏବେ ମୋ ବାବା ମାର ହେଇପାରିଲି ନା ମୌସୁମୀର ହେଇପାରିଲି, ନା ମୋ ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ତ୍ରୀ ପଲବୀର ହେଇପାରିଲି। ଏ ସମାଜର ଭାଇମାନଙ୍କୁ ମୁଁ ହାତ ଯୋଡ଼ି ଅନୁରୋଧ କରୁଛି, ମୋ ପରି କେବେ ମଦ ପିଇବେନି ଭାଇମାନେ। ମୋ ପରି ସ୍ତ୍ରୀ ଥାଉ ଥାଉ ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ତ୍ରୀ କେବେ ରଖିବେନି ଭାଇମାନେ। ନହେଲେ ମୋ ପରି ଆପଣଙ୍କର ବି ଅବସ୍ଥା ହବ। ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି, ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି, ଯେଉଁ ଭାଇମାନେ ବି ମଦ ପିଉଛନ୍ତି ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି, ଯେଉଁ ଭାଇମାନେ ମଦ ପିଉଛନ୍ତି ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି। ସମସ୍ତଙ୍କ ଘରେ ଅଶାନ୍ତି ସୃଷ୍ଟି ହଉଥିବ। ଏଇ ମଦ ଗୋଟେ ଏମିତି ଜିନିଷ, ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀ ଭିତରେ ଝଗଡ଼ା କରିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରେ। ମଦ ଘର ଭିତରେ ଝଗଡ଼ା କରିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରେ। ମଦ ଚୋରି ଡକାୟତ କରିବାରେ ସାହସ ଦିଏ। ମଦ এই মদ নিଶାରେ ପଡ଼ି ମୁଁ ସ୍ତ୍ରୀ ଥାଉ ତା ସ୍ତ୍ରୀ ରଖିଲି। ଏବେ ମୋ ପ୍ରଥମ ସ୍ତ୍ରୀର ହେଇପାରିଲି ନା ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ତ୍ରୀ ନ ହେଇପାରିଲି। ସ୍ତ୍ରୀ ଥାଉ ଥାଉ କାହାର ବି ହେଇପାରିଲିନି। କାହାର ସ୍ୱାମୀ ମୁଁ ନିଜେ ଜାଣେ ନା, କାହାର ସ୍ୱାମୀ ମୁଁ ନିଜେ ଜାଣେ ନା, କାହାର ସ୍ୱାମୀ। যেমিতি কর্ম